भोजपुरी गायक मुन्ना मतलबी आप सबके बीच में कि मुन्ना मतलबी लाइव चैनल के माध्यम से आप सबके बीच में वीडियो भेजे थी। हमें आशा ना पूरा विश्वास बा कि आप सबके पसंद जरूर आई। ए राजू भैया और पिंटू भैया, एगो लड़का एगो लड़की के देख के कैसे कहत बा कैसे भैया हरे नयनवा से बान, हरे नयनवा से बान, हरे नयनवा से बान, हो नयनवा से बान रहिया चले में चलावलू नयनवा से बान, कैसे कहत बा ए पलालू भैया कि रहिया में चलेलू तोहरो चाल देख मस्तानी, अरे लइकन के छोड़ा देख बुढ़वन के चढ़े कि रहिया में चलेलू तोहरो चाल देख मस्तानी, अरे लइकन के छोड़ा देख बुढ़वन के चढ़े अरे लगे तो है फुर्सत में, अरे लगे तो है फुर्सत में, हर बनौने भगवान रहिया चले में चलावलू नयनवा से बान, और लड़कवा कैसे कहत बा कि कारे बदरा जस केस बा तोहरो होठ लाल गुलाबी गाल, अरे मारेलू चक्कर रोडवा पे हो जाला मोर हाल बेहाल कि कारे बदरा जस केस बा तोहरो होठ लाल गुलाबी गाल, अरे मारेलू चक्कर रोडवा पे हो जाला मोर हाल बेहाल, अरे लगे गोरी जियते, अरे लगे गोरी जियते, अरे पहुँचबू समसा रहिया चले में चलावेलू नयनवा से बान, और मास्टर कैसे कहत बा लड़कवा कि मुन्ना मतलबी तोहरे चक्कर में अब ही लेना कईने बियाह, नैन के बान चला के कितना लोग के कई देहलू तबाह कि मुन्ना मतलबी तोहरे चक्कर में अब ही लेना कईने बियाह, नैन से बान चला के कितना लोग के कई देहलू तबाह, अरे देखी के देखावलू तू, अरे देख के देखावलू तू, हर तो पल समान रहिया चल में चल